सिद्धार्थ जक म्हसीत। सिद्धार्थ सु खः धकाः म्हसीत। थुल ला? तर भगवान बुद्ध म्हसी मखु। व बाखं जक हो। थुल ला? अय्‌सा बुद्ध जीवनया आधारय् सिद्धार्थ सु खः धकाः म्हसीका। आः झी भगवान बुद्ध म्हसीकेत झीत छगू जक आधार दु धइगु छु ले? धर्मया आधार। अय्‌जुयाः छलपोलपिन्त नं मैत्रीपूर्वकं अनुरोध यानाच्वना। बौद्ध राष्ट्रय् जन्म जुयाः, भगवान बुद्ध जन्म जुयाः बिज्याःगु पुण्यभूमि जुयाः, बौद्ध परम्परा कथं न्ह्याः वयाः, बौद्ध परिवारय् हुर्के जुयाः, यदि झीसं भगवान बुद्धयात सही तरिकां यदि म्हसीके मफुत धकाः धाःसा, व तःधंगु हे अभाग्य। तःधंगु हे अभाग्य। अनं लिपा वसपोलं कना बिज्याःगु श्री सद्धर्मयात सीका थुइका बोध यानाः ज्ञान पावय् यानाः यदि व अवस्था झीत मरुत धाःसा अझ इसकां नं अभाग्य। तःधंगु हे अभाग्य। अवस्था दय्क दय्कं झीत मला अवस्था दु नि, तर अवस्था दय्क दय्कं झीपिं छखे लाः वनी हुँ। मेपिन्त ला अवस्था मदया। झी ला अवस्था दय्क दय्कं हे झीपिं छखे लाः वनी हुँ। तःधंगु अभाग्य जू वनी। अय्‌जुया आः तक लाः नि धकाः बिचाः याना बिज्याहुँ। आः तक लाः नि धकाः बिचाः याना बिज्याहुँ। अय्‌जुया भगवान बुद्धया सही तरिकां शरणय् वनेत धर्म सीकेमाः।